नारद जी महाराज, श्री दालवे जी महाराज, भगवान श्री चंद्र महाराज, बाबा साधुराम साहेब, बाबा धनुराम साहेब, बाबा राम प्रसाद साहेब, बाबा हरिशरण राम साहेब, नारायण दास साहेब, बाबा आनंद राम साहेब की जय। जय जय श्री राधे नमः पार्वती पतये हर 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 हर। आयो लाल सभई चो कथा आरंभ होता है। आवो श्री वीर हनुमान, श्री राम लक्ष्मण जानकी, सदा करो कल्याण सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय जय बोलो भाई। सर्व संतन की जय जय जय। राधा रमण हरि गोविंद बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो, राधा रमण हरि बोल हरि बोल, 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 श्री राधा रमण हरि बोल बोल बोल, राधा रमण हरि बोल हरि बोल, राधा रमण हरि बोल हरि बोल, राधा रमण हरि बोल हरि बोल, हरि बोल राधा रमण हरि बोल हरि बोल, राधा रमण हरि बोल हरि बोल, हरि बोल राधा रमण हरि बोल बोल, राधा रमण हरि बोल हरि बोल, जय राधा रमण हरि बोलो, राधा रमण हरि बोल हरि बोल, राधा रमण हरि बोल बोल, राधा रमण हरि बोल हरि बोल, राधा रमण हरि बोल हरि बोल, राधा रमण हरि बोल हरि बोल, हरि बोल राधा रमण हरि हरि बोल हरि हरि, राधा रमण हरि बोल हरि बोल, हरि हरि राधा रमण हरि हरि बोल हरि हरि, राधा रमण हरि बोल हरि बोल, श्री राम जय राम जय जय राम, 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 बोलो श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय हरि बोल श्री राम जय राम जय जय राम, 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 बोलो श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय, बोलो बोलो श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, बोलो राधे राधे श्याम राधे, राधे राधे श्याम राधे, राधे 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 राधे, बोलो वृंदावन बिहारी लाल की, सियावर रामचंद्र की, श्री राम जय श्री राम। तान ना आया हो पैरों चीशे उससे हनुमान जी के बुलाओ था चो ना, ओ माई गॉड, ओ हो हाउ मच वेसर खाधो आई, हाँ
ओम श्री राधा श्री राधिका वृंदावनेश्वरी। ओम कृष्णाय वासुदेवाय प्रणतक्लेशनाशाय ओम नाम संकीर्तनम यस्य प्रणामो दुख शमन। हरि ओम सर्वधर्मान परित्यज्य अहम त्वा सर्व पापेभ्यो भक्त भक्ति भगवंत गुरु इनके पद वंदन किए। वंशी विभूषित करा पीतांबरादरुण पूर्णेन्दु सुंदर मुखादर विंद नेत्रा। हरि ओम। निर्गुण ते एही भांति बड़ नाम प्रभाव अपार। कहो नाम बड़ राम ते निज विचार अनुसार। सियावर राम चंद्र की जय। श्री रामचरित मानस बालकांड दोहो 23। त इन तरह निर्गुण जे नाम जो प्रभाव ॾाढो वॾो आहे। यानी निर्गुण जेको परब्रह्म आहे उन खां बि वधीक असर भगवान जे नाम जो आहे। हाणे पंहिंजे वीचार जे अनुसार चवां थो कि नाम सगुण खां बि यानी श्री राम खां बि वॾो आहे। यानी भगवान जो नाम निर्गुण निरंकार खां बि वॾो आहे ऐं सगुण साकार श्री राम कृष्ण नारायण सभिनी भगवाननि खां वॾो आहे। राम चाहे कृष्ण चओ चाहे नारायण चओ, ॻाल्हि त हिकिड़ी आहे। यानी असां भगवान खे त नथा पाए सघूं, भगवान खे त ॾिसूं कोन था, दर्शन त थिए कोन थो, हा न। एतिरे लाइक़ बि न आहियूं, एतिरा योग्य बि न आहियूं असां। पोइ लेकिन नाम हर कोई जपे थो सघे। शुरूआत नाम ही आहे। हर माण्हू स्त्री हुजे पुरुष हुजे ॿार हुजे वॾो हुजे, चाहे पुण्यात्मा हुजे पापी हुजे धर्मात्मा हुजे दुष्ट हुजे मनमुख हुजे गुरमुख हुजे सुठो हुजे ख़राब हुजे, सभिनि खे भगवान जो नाम पवित्र करे छॾींदो आहे, पाण सां भगवान सां मिलाए छॾींदो आहे। इन करे नाम खे राम खां बि वॾो चयो वियो आहे। चओ हरि राम हरे कृष्ण। अहिड़ी नाम जी महिमा आहे। राम भगत हित नरतन धारी सह संकट किए साधु सुखारी। नाम सप्रेम जपत अनयासा भगत होए मुद मंगल बासा। भगत होए मुद मंगल बासा। श्री रामचंद्र भगवान भगतन जे लाए मनुष्य शरीर धारण करे पाण तकलीफ़ सही करे कष्ट सही करे संतन साधुन खे सुखी कयो। परंतु भगवान जा भक्त संत प्रेम सां उन जो नाम जपींदे सहज में ही आनंद ऐं कल्याण जा घर थी वेंदा आहिनि। सहज ही नाम जपे करे। चओ हरे राम। ॾिसो भाई श्री राम जी हिकिड़ी तपस्विनी स्त्री जंहिंजो नालो छा हुयो अहिल्या, उन जो उद्धार कयो। परंतु भगवान जे नाम 100 1000 लख करोड़ न न न अनगिनत करोड़नि दुष्टनि जी बिगड़ी बुद्धीअ खे सुधारे छॾियो। हिकु समय में करोड़ ऐं घणे समय खां युगनि जा युग गुज़री आहिनि। नाम सां कई तरिया कई तरी रहिया आहिनि, कई तरंदा रहंदा, त अनगिनत हिकु समय में करोड़नि करोड़नि माण्हुनि जी बुद्धीअ खे सुधारे छॾियो। श्री राम जीअ ऋषि विश्वामित्र जे भले जे लाइ हिकिड़े सुकेतु नाले यक्ष जी कन्या
जंहिंजो नालो ताड़का, ताड़का जी सेना ऐं उन जे पुट जो नालो सुबाहु, उन्हनि जे सहित सभिनि जो उद्धार कयो, समाप्ति कई। परंतु भगवान जो नाम पंहिंजे भक्तनि जा दोष दुख ऐं दुराशा इन तरह नाश करे छॾींदो आहे जीअं सूरज भगवान निकिरंदो आहे त राति जो अंधेरो नाश थी वेंदो आहे। श्री राम जी त पाण शंकर भगवान जे धनुष खे तोड़ियो हो, परंतु नाम जो प्रताप त ॾिसो, ही संसार जे सभिनी भव खे, ड्रिज खे, भव भोलन खे नाश करण वालो आहे। राम एक तापस तिय तारी, नाम कोटि खल कुमति सुधारे। ऋषि हित राम सुकेतु सुता की, सहित सेन सुत कीनि बिबाकी। सहित दोष दुख दास दुरासा, दलई नाम जिमिरब निसनासा। भंजे राम आप भव चापू, भव भय भंजन नाम प्रतापो। राम श्री राम श्री राम। श्री राम। प्रभु श्री राम जी भयानक दंडक वन खे ॾाढो सुहिणो सुंदर मनोरम बणाए छॾियो, परंतु भगवान जे नाम असंख्य मनुष्यनि जे मन खे, जेके हर इंसान जे अंदरि मन हूंदो आहे मेरो जन्मनि जन्मनि जो, उन्हनि खे शुद्ध पवित्र मनोरम बणाए छॾियो। श्री रघुनाथ भगवान राक्षसनि जे टोले खे मारियो, उन्हनि जी मंडलीअ खे मारियो, कई राक्षस मारिया, परंतु नाम त कलयुग जे सभिनी पापनि जी जड़ ख़त्म करे छॾी। यानी चवण जो अर्थ इहो आहे कि हर हिकु तुलना में भगवान जो नाम भारी तो पए भगवान खो। चओ हरे राम हरे कृष्ण। श्री रघुनाथ भगवान त शबरी माता जटायु जी आदि उत्तम भगतन खे मुक्ति ॾिनी, परंतु भगवान जे नाम त अगणित अनंत दुष्टन जो उद्धार कयो। नाम जे गुणन जी कथा वेदन में प्रसिद्ध आहे। सबरी गीध सुसेवकन सुगत दीन रघुनाथ, नाम उधारे अमित खल वेद विदित गुण गाथ। सियावर रामचंद्र की जय, महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। बोलो भाई सब संतन की जय जय जय। श्री राम जी सुग्रीव ऐं विभीषण ॿिनि खे पंहिंजे शरण में रखियो। इहो सभु कोई ॼाणंदा आहिनि। विभीषण आया रावण जा हुआ, भगवान रखी छॾियो शरण में। सुग्रीव आया, भगवान शरण में रखियो, ॿिन्ही खे मिलायो हनुमान जी महाराज। परंतु भगवान जे नाम त अनेक ग़रीबनि ते दया कई आहे। नाम जो इहो सुंदर विरध या महिमा लोक वेदन में विशेष रूप सां लिखियल है, प्रकाशित आहे। श्री राम जी त भालू ऐं बंदरनि जी सेना इकट्ठी कई ऐं समुंड ते पुल ॿधण जे लाइ थोड़ी मेहनत न कई। यानी ॾाढी मेहनत करनी पई, थोड़ी मेहनत न कई, यानी ॾाढी मेहनत करनी पई। आहे न भाई, हिकिड़ी पुल ठाहिण में ॾिसो चकर भाटा बिलासपुर में घणा ॾींहं लॻिया, घणा महीना लॻिया, लेकिन भगवान त समुद्र ते पुल बणाई, ॾाढी मेहनत लॻी। लेकिन जीअं भगवान जो नाम खयूं हरे राम, संसार समुद्र सुखी वेंदो आहे, भवसागर सुकी वेंदो आहे। हे समुद्र कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे। इन करे संतो मन में वीचार कयो कि ॿिन्ही में केरु वॾो आहे। नाम लेत भव सिंधु सुखाही, नाम लेत भव सिंधु सुखाही। करहूं विचार सुजन मन माही, करहूं विचार सुजन
करहूं विचार सुजन मन माही राम। जय जय राम, जय जय राम, ओ जय जय राम। श्री राम श्री राम श्री राम राम, जय जय राम, जय जय राम, ओ जय जय राम। श्री रामचंद्र भगवान कुटुंब सहित रावण के युद्ध में मारियो, तॾहिं सीता जी सहित उन्हनि पंहिंजे अयोध्या में प्रवेश कयो। राम राजा थिया, अयोध्या उन्हनि जी राजधानी बणी। देवता मुनि सुंदर वाणीअ सां जंहिंजा गुण गाईंदा आहिनि, परंतु सेवक भगत प्रेम में भरिजी करे नाम जे सिमरन करण सां ई बिना मेहनत जे मोह जी परबल सेना खे जीते करे प्रेम में मगन थी पंहिंजे ई आनंद में सुख में विचरंदा रहंदा। चओ हरे राम, हे हरि। नाम जे कृपा सां उन्हनि खे सपने में भी कोई चिंता न सताईंदी आहे। समझो था नथा समझो? इन जो अर्थ इहो आहे कि राम जी प्रकट थी करे भी आया, तॾहिं भी अयोध्या वारनि खे वीचारनि खे 14 साल विरह ॾिसणी पई, दुख ॾिसणो पियो। सीता माता विछड़ी वई, वरी राम जी खे भयंकर युद्ध करणी पई, वॾी ख़तरनाक। तॾहिं वञी करे रावण खे मारे करे भगवान राम सीता माता खे 13-14 साल पोइ वठी आया। तॾहिं वञी भगवान राजा बणिया ऐं अयोध्या राजधानी बणी। ठीकु आहे, तॾहिं अयोध्या गदगद थी वई, ख़ुशि थी वई कि राम जी अची विया। लेकिन नाम जपण वारा त 13 मिंट भी दुखी न रहंदा आहिनि। उन्हनि जे लाइ राम कॾहिं विछड़ंदा ई न आहिनि। राम जी कॾहिं वन में वेंदा ई कोन। नाम में अहिड़ी महिमा आहे, जीअं आयो मुख में नाम, तीअं हृदय में प्रकट थिया श्री राम। जिनके मुख में सदा नाम होता है, उन्हीं के हृदय में सदा श्री राम होता है। इन करे निरंतर, नित्य ऐं निरंतर, सततम अनन्य चेता, ॿियो ध्यान सां, हिक चित्त सां। यो मां स्मरति नित्यशः, नित्यम ऐं नित्यशः, रोज ऐं लगातार ऐं हिक चित्त सां। ये 3 ॻाल्हियूं पकड़े वठो भाई। हिकिड़ो ध्यानु लगाए करे, दिलि लगाए करे भगवान जो नाम सिमरन, ॿियो रोज सिमरन, ऐं टियों निरंतर सिमरन। हलंदो रहे, छॾिजे न, भुलिजी वञे, बार बार यादि कयूं, बार बार यादि कयूं। ॿुधायो न ॿियो कहिड़ो तरीक़ो आहे कलयुग में? हाँ, हिकु ॾींहुं विर्त त रखूं कोन था, तपस्या छा कंदासीं? यज्ञ हवन ध्यान थी नथा सघनि, ब्रह्म ज्ञान कंहिंखे लभे कोन। हाँ, मन असांजो कोई गंगा वांगुर पवित्र आहे कोन। कीअं भवसागर पार पवंदासीं? बस चवनि था निरंतर, नित्य निरंतर हिक चित्त सां भगवान जो भजन कयो। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम। राजा राम अवध रजधानी, राजा राम अवध रजधानी। गावत गुण सुर मुनि बरबानी, गावत गुण सुर मुनि बरबानी। सेवक सुमीरत नाम सप्रीति, सेवक सुमिरत नाम सुप्रीति। बिनु श्रम प्रबल मोह दल जीते। राम जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय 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 राम, जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम।
त भगवान जो जेके नाम सिमरन कंदा आहिनि उन्हनि जो कॾहिं विछोड़ो ई न थींदो आहे भगवान सां। उहे दुखी न थींदा आहिनि, व्याकुल न थींदा आहिनि। भक्त प्रेम में भरिजी करे नाम खे यादि करण भर सां बिना महिनत जे मोह जी सेना खे जीते प्रेम में मगन थी वेंदा आहिनि ऐं हमेशह सुखी रहंदा आहिनि। नाम जे कृपा सां उन्हनि खे सपने में बि कोई चिंता कोन सताईंदी आहे। इन तरह नाम निर्गुण ब्रह्म ऐं सगुण राम ॿिन्ही खां वॾो आहे। भगवान जो नाम भगवान खां वॾो आहे। भगवान खां त वॾो आहे, निरंकार खां बि वधीक आहे। निरंकार यानी जंहिंखे ॿिया सभु कई ॼणा मञींदा आहिनि। जीअं मुस्लिम समुदाय आहे, उहे मूर्ति पूजा न मञींदा आहिनि। कंहिंखे मञींदा आहिनि? बिना रूप रंग वारे ख़ुदा खे। ख़ुदा अल्लाह भगवान जा अलॻि अलॻि नाला उहे ईअं चवंदा आहिनि। ईसाई जेके आहिनि उहे गॉड चवंदा आहिनि, हा न। ऐं असांजे हिंदू धर्म में बि जीअं राधा स्वामी, निरंकारीन, आनंदपुरीन, कई ॿिया बि आहिनि, उहे बि निर्गुण निरंकार भगवान जी पूजा कंदा आहिनि, हा न। इहे ॿई रस्ता आहिनि, हिकिड़ो निर्गुण हिकिड़ो सगुण। त चवनि था उन निर्गुण निरंकार खां बि ऐं उन सगुण साकार राम जीअ खां बि राम जीअ जो नालो वॾो आहे। इन करे नाम में कोई भेद कोन्हे। कोई पथ हुजे, मत हुजे, मतांतर हुजे, कोई भी आश्रम हुजे, कोई भी मार्ग हुजे, इन करे ॾींहं राति भगवान जो नाम सिमरन कंदा रहो। हरे राम हरे कृष्ण। ब्रह्म राम ते नाम बड़ बरदायक बरदान। रामचरित सतकोटि मह लिय महेश जिय जान। सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। बोलो भाई सर्व संतन की जय जय जय। इन तरह सां नाम जी महिमा राम खां बि वधीक आहे। अॻिते छा था चवनि, ध्यानु ॾेई ॿुधो। नाम प्रसाद संभुव विनाशी। साज अमंगल मंगल राशि। सुख सनकादि सिद्ध मुनि जोगी। नाम प्रसाद ब्रह्म सुख भोगी। नाम जी कृपा सां शिव भगवान अविनाशी आहिनि। चओ हरे राम। हाणे कथा अॻिते वधी। 5वीं दोहे खां 5वीं दोहे में थियो मास पारायण पहला विश्राम, यानी 3 ॾींहंनि जी कथा कयो त पहिरें ॾींहं जो विश्राम 5वीं दोहनि में। चओ हरे राम हरे कृष्ण। त नाम जी कृपा सां शिव जी अविनाशी आहिनि ऐं अमंगल वेश धारण करण ते बि मंगल जी मूर्त आहिनि, मंगल जो खजानो आहिनि। कीअं? हाणे ॾिसो, अगरि ॿियो कोई माण्हू अगरि नांग पाए, ॿियो कोई माण्हू अगरि नरमुंडनि जी माला पाए, ॿियो कोई साधारण माण्हू अगरि रख लॻाए मसाणे जी, त असां सुठो थोरी मञींदासीं। पर शिव भॻवान जेके राम नाम जपींदा आहिनि, उनजो अहिड़ो वेश बि सभिनि जो मंगल करण वारो थी वियो, आनंद ॾियण वारो थी वियो, सभिनि जो उद्धार करण वारो थी वियो। चओ हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव। छाजे करे? छो जो नाम प्रसाद 24 घंटा सांस सांस में भोले बाबा चवंदा रहंदा आहिनि, श्री राम श्री राम श्री राम सीताराम राधे श्याम राधे श्याम। इन करे उन्हनि जो अमंगल वेश बि मंगलमय थी वियो। सुखदेव भगवान जी, सनक सनंदन सनातन सनत कुमार जी, सिद्ध मुनि योगी नाम जी कृपा सां ब्रह्म आनंद जो परम आनंद भोगींदा आहिनि, नाम जपे जपे करे। नारद महाराज नाम जे प्रताप खे सम्झो आहे। हरि सॼे संसार खे प्यारा आहिनि ऐं हरिय खे हर प्यारो आहे। सभिनी संतनि महात्माउनि खे राम जी प्यारा आहिनि ऐं राम जी वरी शंकर भगवान खे प्यारा, शंकर भगवान राम जी खे प्यारा आहिनि, त राम जी खे शिव जी प्यारा आहिनि। हाणे
तहां श्री नारद जी हरि ऐं हर ॿिन्ही खे प्यारा आहियो। समझो था भाई, सॼो संसार राम जी सां प्रेम तो करे, राम जी भोले बाबा सां प्रेम था कनि, लेकिन नारद महाराज सां राम जी भी प्रेम था कनि, भोले बाबा भी प्रेम था कनि, सॼो संसार संत भी प्रेम था कनि। छाजे करे? नाम जे जपण सां। ॾींहं राति छा कंदा रहंदा आहिनि भाई नारद जी? नारायण नारायण। बसि इन करे उन्हनि सां सभु प्रेम कंदा आहिनि। अरे देवता त छॾियो, दैत बि उन्हनि जो आदर सत्कार कंदा आहिनि। नाम जे जपण सां प्रभुअ कृपा कई, जंहिंसां प्रहलाद भक्तनि जा शिरोमणि थिया। बोलो भक्त शिरोमणि प्रहलाद महाराज की। हरे राम। नारद जानेऊ नाम प्रतापू, जग प्रिय हरि हरि हर प्रिय आपू। नाम जपत प्रभु कीन प्रसादु, भगत शिरोमणि भे प्रहलादु। ध्रुव महाराज गिलानीअ सां, गिलानी ने उन जी विमाता जेकी हुई माता सुरुचि, उनखे ॾाढा कड़वा अखर ॻाल्हाया, ॾाढो डांटियो, उन्हनि खे ॾाढो दुख थियो, ॾाढो पीड़ित थिया वीचारा, ऐं उन गिलानीअ सां हरिय जो नाम सिमरन कयो। ओम नमो भगवते। उन जे प्रताप सां अचल अनुपम ध्रुव लोक पातो। हनुमान महाराज पौत्र नालो सिमरन करे श्री राम जी के पंहिंजे वश में करे छॾियो। केॾी प्यारी ॻाल्हि आहे कि सुमर पवन सुत पावन नामू, अपने बस कर राखे रामू। पाण खे राम जी जे बस में न कयूं, पाण में त करे ई छॾियो हूं, लेकिन अहिड़ी भक्ति क्यों, अहिड़ी भक्ति क्यों कि बजरंग बली हनुमान महाराज जे बस में राम जी थी आहे। नालो बि लिखियो अथऊं रामू। हाणे रामू नालो कोई वॾी महिमा वारो त न चयो वेंदो। ईअं लिखंदा कृपा सिंधु भगवान श्री रामचंद्र महाराज, अनंत लोकाधिपति भगवान श्री रामचंद्र महाराज, पर रामू। हाणे रामू कंहिंखे चवंदा आहियूं? नंढे खे कंहिंखे चवंदा आहियूं? ॿुधो अथव न सलीमान में रामू काका हूंदा आहिनि, हा न, रामू काका, रामू चाचा। लेकिन यानी भक्त जे लाइ भगवान एॾा नंढा थी वेंदा आहिनि, पंहिंजो ऐश्वर्य लिकाए छॾींदा आहिनि, शानो शौकत लिकाए छॾींदा आहिनि। भक्त जे प्रेम जे भाव जे रसीअ में ईअं कसजी करे भगवान ॿधिजी वेंदा आहिनि कि चुरी पुरी न सघंदा आहिनि, हिली डुली न सघंदा आहिनि। अहिड़ी नाम जी महिमा आहे। हरे राम हरे राम। नीच अजामिल गज गणिका, गणिका वैश्या श्री हरिय जे नाम जे प्रभाव सां मुक्त थी वई। मां नाम जी वॾाई केस तक चवां, राम भी नाम जे गुणनि खे नथा ॻाई सघनि। बसि इहो चई करे तुलसीदास जी कलम तोड़े छॾी। जीअं जेके न्यायाधीश हूंदा आहिनि अंतिम फ़ैसिलो ॾींदा आहिनि न, पोइ कलम तोड़े छॾींदा आहिनि। बसि दैट्स ऑल, हिन खां पोइ कोई सुनवाई न आहे। प्रमाण मिली आहे, सिद्ध थी वियो, फ़ैसिलो थी वियो, पोइ कलम तोड़े छॾींदा आहिनि। त अहिड़ी तरह सां तुलसीदास भी ॾाढा हिसाब किताब ॾिना। हाँ, हनुमान महाराज नाम सिमरन करे भगवान के वस में करे छॾियो। भोले बाबा मंगल वेश थिया, नारद जी महाराज, प्रहलाद जी महाराज, केॾी केॾी महिमा ॿुधाए। चवनि था केतिरी चवां, संभव ई न आहे, मां न चई सघंदुमि। वरी यादि आयो मां त छा न चई सघंदुमि, ख़ुदि राम जी बि न चई सघंदा। आख़िरीअ में छा चई छॾियऊं? कहो कहाँ लग नाम बड़ाई, राम न सकहे नाम गुण गाई। चो न, कहो कहाँ लग नाम बड़ाई, राम न सकही नाम गुण गाई। आहा, कलयुग में राम जो नाम कल्प वृक्ष, जेको जेको गुरु उहो मिली वेंदो आहे, ऐं कल्याण जो घर आहे, मुक्तिअ जो घर आहे। जंहिंखे यादि करण सां भंग जहिड़ो तुलसीदास निकृष्ट, उहो बि पवित्र थियो। तुलसीदास जी पंहिंजे लाइ था चवनि त इन नाम जे प्रभाव सां मां बि शुद्ध थी वियुमि, पवित्र थी वियुमि। चओ हरे राम।
नाम प्रसाद शंभु अविनाशी साजो मंगल मंगल राशि सुख सनकादि सिद्ध मुनि जोगी नाम प्रसाद ब्रह्म सुख भोगे नारद जानेऊ नाम प्रतापो जग प्रिय हरि हरि हर प्रिय आपो नाम जपत प्रभु कीन प्रसादु भगत सिरोमणि भे प्रहलादो ध्रुव सगलानि जपेऊ हरि नाम पायो अचल अनुपम ठाओ ओ स्मर पवन सुत पावन नामो अपने बस कर राखे रामो अपत अजामिल गज गन काओ भय मुकुट हरि नाम प्रभाओ कहाँ कहाँ लग नाम बड़ाई राम न सकहि नाम गुण गाई राम श्री राम श्री राम श्री राम नाम राम को कल्प तरु कलि कल्याण निवास जो स्मृत भयो भांगते तुलसी तुलसी दास सियावर रामचंद्र की जय उमापति महादेव की जय हो पवन सुत हनुमान की जय बोलो भाई सर्व संतन की जय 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 बोलो सियावर रामचंद्र। हलो भाई याद रखजो 26 दोहो थी वई ठीक है 26 श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम। हाँ जसमत ना या तू गाए थी त हे तकनीकी विज्ञान मामा जॾहिं पहुची चुको आहे त हुनखे ॾियणु खपे न हाँ छो थी मना करेसि मामा खे ॾेसि न सेवा उठो मामा छा कंदा पिया हो मना कीते वेसिया गाए पई मां उन लाइ तव्हांखे ॻाइण लाइ थोरी थो चवां हरे राम बोलो वृंदावन सियावर मना पियो करे छा मामा न कंदुमि त हाँ अल्लाह है भाई असांखे सम्झ हा कयो न बढ़िया 10 मिनट धुनी लगा हरे राम हरे कृष्ण हे हरि सीताराम राधे श्याम। ॾिसो भाई मां ॿुधाई आहे अॼु नाम स्वामी तुलसीदास महाराज और सभिनी भगवान जे नाम में भगवान समायल है ईअं न आहे भगवान जो कोई भी नाम जेको तव्हांखे प्रेम सां उहो जपियो ऐं गुरु मंत्र मिलियल आहे त पोइ उहो ई जपियो हा न लेकिन प्रेम सां भाव सां चओ हरे कृष्ण हे हरि नारायण हरि गोविंद अचो त तव्हांखे अॼु नाम जे महिमा जो सिंधी भजन ॿुधायूं भाई ठीकु आहे। श्री कृष्ण गोविंद श्री कृष्ण गोविंद। हिन भजन जो भाव आहे कि तव्हां नाम कहिड़ो बि जपियो लेकिन प्रेम सां जपियो भाव सां जपियो दिलि सां जपियो ऐं प्रेम जे अखियुनि जे लुड़क यानी ॻोढ़नि सां जपियो। राम जा श्याम चवे तूं चो गुरु नानक बाबा हो हरिय बिना तो सुख ना मिलंदे काशी घूमे या काबा। राम चवेया
शाम चवे तू चो गुरु नानक बाबा हो हरि बिना तोखे सुख ना मिलंद काशी घूमे या काबा। राम खे ध्याय तू हृदय जे नेम सां कृष्ण खे पाए तू श्रद्धा ऐं प्रेम सां हो सेवक थी रह जाए तू हरिय जे द्वार सां। हा सेवक थी रह जाए तू हरिय जे द्वार सां। ओ राम चवेया शाम चवे तू चो गुरु नानक बाबा ओ हरिय बिना तोखे सुख न मिलंद काशी घूमे या काबा। जप करे केतरो दान ऐं धर्म तू तप करे केतरो कुर्ब जा कर्म तू। सुमिरन बिन रीझे ना मन मुंहिंजी गाल तू हुन बिन रीझे ना मन मुंहिंजी गाल तू। हो राम चवे या शाम चवे तू चो गुरु नानक बाबा ओ हरिय बिना तोखे सुख ना मिलंद काशी घूमे या काबा। दर्द जी दाह सा थो मिले सब चवन राम जे रंग में रंग जी जे वंजन। हो अखड़िन जे अखड़िन में प्रीतम लय लुढ़क जिन वहन। हो अखड़िन में प्रीतम लय लुढ़क प्रेम जा जिन वहन। हो राम चवे या शाम चवे तू चो गुरु नानक बाबा हरिय बिना तोखे सुख न मिलंद काशी घूमे या काबा। राम चवे या शाम चवे तू चो गुरु नानक बाबा ओ हरिय बिना तोखे सुख न मिलंद काशी घूमे या काबा। बोलो वृंदावन बिहारी लाल की। तरी चवंदा आहिनि भाई राम नाम ही सार है और बाकी सब केवल प्रभु जो नाम ही कम ईंदो। हरे राम हरे कृष्ण हे हरे सीताराम राधे श्याम। श्री कृष्ण गो मुरारी श्री कृष्ण गोविंद गोपाल दामोदर। जय जय श्री राम।
राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय राम। जय राम जय जय राम। श्री राम जय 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 राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय गोविंद। राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय राम। श्री राम जय राम जय जय राम। जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। जय राम जय जय राम। हरि नाम से काम बनेगा। हरि नाम से तेरा काम बनेगा। हरि नाम ही तेरे साथ चलेगा। हरि नाम ही तेरे साथ चलेगा। हरि नाम लेने वाला। हरि नाम लेने वाला। हरि नाम लेने वाला। हरि नाम लेने वाला। हरि का है प्यारा का भजन करो। हरि है हमारा। हरि का भजन करो। हरि है हमारा। राधे राधे श्याम राधे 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 श्याम। श्री राधे राधे श्याम राधे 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 श्याम। हे राधे राधे श्याम राधे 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 श्याम। ओ राधे राधे श्याम राधे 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 श्याम। राधे राधे श्याम राधे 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 श्याम। श्री राधे राधे श्याम राधे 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 श्याम। ओह राधे राधे श्याम राधे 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 श्याम। ओ राधे राधे श्याम राधे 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 श्याम। देखा जब नजारा दरबार में कन्हैया। देखा जब नजारा दरबार में कन्हैया। ओ दुनिया हुई दीवानी तेरे प्यार में कन्हैया। दीवानी तेरे प्यार में कन्हैया। कभी करते हो तुम जादू, कभी मारते हो टोना। कभी करते हो तुम जादू, कभी मारते हो टोना। चलाते ऐसे चाबी भरा खिलौना। दुनिया चलाते से चाबी भरा खिलौना। वो बांधा
तुमने सबको बांधा है, तुमने सबको एक तार में कन्हैया। दुनिया हुई दीवानी तेरे प्यार में कन्हैया। देखा जब नजारा ये दरबार में कन्हैया। देखा जब नजारा दरबार में कन्हैया। नारायण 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 भजो रे। हो नारायण हरि नारायण नारायण भजो रे। हे नारायण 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 भजो रे। हो नारायण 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 भजो रे। श्याम सुंदरा मदन गोपाला, श्याम सुंदरा मदन गोपाला। सच्चिदानंदा राधे गोपाला, सच्चिदानंदा राधे गोपाला। हे गोपाल ना गोपी गोपाल ना गोपी गोपाल ना भजो रे। हो गोपाल ना गोपी गोपाल ना गोपी गोपाल ना भजो रे। हे नारायण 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 भजो रे। हो नारायण हरि नारायण नारायण भजो रे। ओ मन भूल मत जइयो, भूल मत जइयो राधा रानी के चरण। हे राधा रानी के चरण महारानी के चरण। राधा रानी के चरण रानी के चरण। ओ राधा रानी के चरण महारानी के चरण। राधा रानी के चरण महारानी के चरण। हे मन भूल मत जइयो राधा रानी के चरण। भूल मत जइयो राधा रानी के चरण। राधे राधे श्याम राधे जय राधे ओ राधे श्याम राधे जय राधे राधे श्याम राधे राधे ओ राधे श्याम राधे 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 ओ श्याम राधे राधे ओ राधे श्याम राधे जय राधे राधे श्याम राधे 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 श्याम राधे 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 श्याम राधे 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 श्री राधे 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 हो राधे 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 श्री राधे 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 श्री राधे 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 श्री राधे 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 बोलो राधे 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 श्री राधे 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 श्री राधे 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 बोलो राधे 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 हो राधे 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 जय जय श्री राधे। बोलो वृंदावन बिहारी लाल की श्याम सुंदर भगवान की जगत गुरु श्री चंद्र चंद्र भगवान की जय। ओम शांति। भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम शांति शांति शांति। बोलो श्री जगदम्बे मैया की जय। धर्म की अधर्म का प्राणियों में विश्व कल्याण। हर हर महादेव। जो बोले सो करे जगत गुरु श्री चंद्र हरे।
कथा विश्राम होत है, कृपा करो हनुमान। श्री राम लक्ष्मण जानकी, सदा करो कल्याण। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय जय। पवन सुत हनुमान की जय, बोलो भाई, संतन की जय, बोल वृंदावन लाल की जय, श्री अमर उडेरे लाल भगवान की जय श्री अन्नपूर्णा माता की जय श्री रामचरितमानस की जय आज के आनंद की जय। आयो लाल सबई चो झूले झूले झूले। लाल बोल गजानंद भगवान की। जय। तोरवा में श्री गणेश उत्सव समिति में भी कीर्तन तो सात संगत जी उन्हें जो लाभ वठजो। ऐं सुभाणे वरी छा आहे भाई एकादशी रात जो 9 खां 11 कृपा करे महिरबानी करे दया करे समय ते अचजो। 9 बजे खां पहिरियों पहुची वञिजो। 8:59 ते ऐं लाभ वठजो। चओ जय श्री कृष्ण। दरबार साहिब जा सेवादारी बिलासपुर वारा जेके समाज सेवा भी कंदा आहिनि जंहिंजो नालो श्री सुनील आहूजा आहे उन्हनि जो बि अॼु हैप्पी हैप्पी बर्थडे आहे। कंहिंजी छाजी अरदास? अच्छा वाह वाह शिबू सोढ़ाई नालो थोड़ो बढ़िया नओं क़िस्म जो आहे ध्यानु ॾिजो। शिबू सोढ़ाई उन जो बि हैप्पी हैप्पी बर्थडे। त ॿिन्ही खे तव्हांजी 3 बार आशीर्वाद मिलणु खपे। तव्हांजो समय शुरू तो थिए जी। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय श्री कृष्ण। प्रसाद स्वीकार करें। श्री मनोज अग्रवाल आ चुके हैं, उनकी तकनीकी विज्ञान की तैयारी कर दीजिए तो विदाई भजन सुनाएंगे आप।